दोस्तों नमस्कार। आप सबको बहुत सुंदर बहुत प्यारी कजरी की सुना रही हूँ। अच्छा लगेगा तो कमेंट में ज़रूर बताना कैसा लगा मेरा कजरी आपको। और जो ना मेरा चैनल लाइक करना, सब्सक्राइब करना, शेयर करना। अगर अच्छा लगेगा तो ज़रूर बताना कमेंट में कैसा लगा। राधे श्याम बोलावे पानी के बहानावा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। एक तो सावन कहो नियरिया, दूसरे बिजुली कहो रोशनिया, तीसरे जेवना ले हले ढाड़ी। बीचे आंगनवा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। राधे श्याम बोलावे पानी के बहानावा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। एक तो सावन कहो नियरिया, दूसरे बिजुली कहो रोशनिया, तीसरे गेड़ुआ लिहले ठाड़। बीच आंगनवा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। राधे श्याम बोलावे पानी के बहानावा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। एक तो सावन कहो नियरिया, दूसरे बिजुली कहो रोशनिया, तीसरे बिजुआ लिहले ठाड़। बीच आंगनवा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। राधे श्याम बोलावे पानी के बहानावा हो दालनवा कैसे आई हो, कैसे आई, कैसे आई हो नदी। एक तो सावन कहो नियरिया, दूसरे बिजुली कहो रोशनिया, तीसरे से जिया लिहले ठाड़। बीच आंगन